हेलो फ्रेंड्स, तो भाई सुबह उठदे उठदे साथ म्हारे चीकू ने आपका काम शुरू कर दियो है। देखो भाई, तामे दिखाऊं ने भाई मम्मी की चा खिंडवा दी और मम्मी ने भैया नीचे बिठा दी, नीचे बैठ, एक बारे मैं चा साफ कर लूं। और इन्ने भाई रोनित का पापा भी खिंड गी थी, वो भी इन्ने जाके बैठ गयो। और चीकू की मम्मी हांसे है भाई। और भाई चीकू ने मम्मी की चा खिंडवा दी, तो भाई मम्मी दोबारा चा बनवावे है और मोटी बनावे है। चीकू खेलण लागी भाई नीचे, रोनित की चप्पल ले। यो देखो क्यूकर देखा है, उसने इसकी चप्पल ले ली जिद। और चीकू भाई खेलण लाग रही है, इसने इन तै कोई फर्क नहीं पड़े भाई। और इब रोनित भी खेलण लाग गयो। और मोटी ने अपनो फोन ले लियो भाई और छींक मारे है। उरे भाई कविता ने रोनित रुआ दियो। न्यू लग भी बाबा जी आ रहे हैं, मैं तेरे पापा ने घाल के ले जाऊंगा और मैं इसने बुलाऊं, कोन घाल के ले जा। तेरे पापा के ना बड़ाऊं के बैग में, कोन ना बड़ाऊं के बैग में तेरे पापा, ये न्यू ही करी ही। रो ना, रो ना। और इब भाई मेरी मम्मी की दुबारी चा बन के आ गई है। इब भाई मेरी मम्मी ने चीकू नीचे खड़ी कर दी, कदे दुबारी ना खिंडवा दे। और चीकू नीचे खेलण लाग रही है। साले पिए को लिया मेरा। और इब भाई मेरी मम्मी की चा माखी पड़ गया। आज मेरी माँ का चा लिखी है कोनी, मेरी माँ न्यू कह है। जी तो गया। इब भाई मम्मी तो चल गई थी घास ल्यावणे और चीकू खेले थी भाई मेरे दादा के साथ ही। देखो भाई कितनी आराम ते खेले है। और इब भाई मम्मी जा रही है भाई खेत में, तो भाई मैं भी जाऊँ, थोड़ी बहुत हेल्प करवा दूंगी मम्मी की। और इब भाई मैं जाके खेत में तमी दिखाऊंगी मेरी मम्मी के काम के लाग रही है। या देखो भाई, म्हारी बाड़ी कितनी बड्डी बड्डी होगी। पिछली बार मैं आई थी तो बिल्कुल छोटी छोटी थी। और मेरी मम्मी देखो भाई, या लाग रही मेरी मम्मी भैंसियां खातर घास पाड़न के। और इब मैं भी आ गई हूँ भाई, मेरी मम्मी कन थोड़ी बहुत हेल्प मैं भी करवा दूंगी मम्मी की। इसने भी ज्वार कह्या करी, और या ज्वार देखो भाई, बारिश का कारण और हवा का कारण है भाई, लोट गई। और मम्मी ने एक रोटी तो बना भी ली, मैं आई तने। भाई मोटी भी आ गई खेत में, और मम्मी ने बना दी है भाई रोटी। और भाई बाल चाल पड़ी है इब जोर की हवा। और मोटी लेके जाओ भाई रोटी, क्योंकि भाई मम्मी एक और लेके जाओगी, एक और बनाने लग गई। इब भाई मेरी मम्मी की दूसरी बरोटी भी बन गई है। और भाई मेरी मम्मी इस घास में बरोटी बांधे है, बांधण आले की जरूरत कोन पड़े कोई रस्सी वगैरह की। तो भाई मामा बड्डी ज्वार पाड़ के लाया था और इब भाई इस छोटी की बरोटी बनाई ही। और इब भाई जा हम घरी, म्हारो काम गयो बनी। और भाई थोड़ी थोड़ी बारिश भी आ गई। इब आ गया भाई हम घरी, और रोनित और चिक्कू खेली था, और चिक्कू आंदी साथ आपकी दादी कन चल गई। और भाई बारिश भी शुरू हो गई है। और इब भाई मेरी माँ नहा धो ली थी और चिक्कू ने खिलाण लाग रही थी, रोनित खिलाण कोन दे थो। और इब भाई मेरी माँ की बाण भी आ रही थी, मेरी मौसी। और चिक्कू भी नहा धो आई। और म्हारा रोनित नहायो कोन, हुरण मुकरिए। देखो भाई, यो नहायो कोन इबे ताई। और चिक्कू इसते छोटी, इसते पहली नहा आई। अरे भाई, चिक्कू चिपट गई इसके, यो छुटा छुटा भाजा है। इब भाई मेरी मम्मी चल गई है मंदिर में और मोटी बोली, मन भूख लाग रही है, तो भाई मैं मोटी खातर यो या वाली मिक्सचर वाली खीर बनाऊँ हूँ। या मिला करे भाई म्हारी चिक्कू ने आंगनबाड़ी में, और उसने और भी सामान मिला करे भाई आंगनबाड़ी पे। और इब भाई या बहुत जल्दी बन जा है, इसलिए मैं बोली मोटी या बना दूँ तेरे खातर। अगर और कुछ बनाने की कहे तो मैं उसने न्यू कहूँ भाई खुद तो बना के खा ले। और या भी मन बिल्कुल आसान लागे बनानी, इसलिए भाई या मैं बनाऊँ मोटी खातर। और तामने बताऊंगी कि भाई या क्यूकर बने है। इस ब्लॉग में आप लोगों भी मैं इस चीज की रेसिपी भी शेयर करूंगी। इब भाई मैं खीर बनाने खातर जाऊं थी, इतने भाई रोनित आ गयो। रोनित भाई पिलानी जाना खातर रो, न्यू कहा चाल पिलानी। और भाई अवनी भी आ गई स्कूल में ते। और मैं इसने न्यू कहूँ थोड़ा दिन रुक के चालांगा, 5-4 दिन, पर भाई यो मान कोन रहो, रो आया तड़के को, न्यू कहा चाल पिलानी, चाल पिलानी। पिलानी जागो, के करेगो पिलानी जाके? हैं? जब छोटी चिलो में एक इसने भाई कोन बेरो यो के करेगो। और भाई यो एक दो बार मेरे कन जा आया है उत्ते, जिद भाई इसको उड़े जाण को चाह है। उड़े भाई यो सुमित गेली बहुत राजी रह है, उन दोनों भाइया के साथ खेली जाए, इसलिए भाई यो उड़े जाण की जिद्दी करे है। और ये भाई मैं मेरे भाई ने भी खीर बना के खुआऊंगी, ठीक से? हाँ, फिर कोन रोओगे ने? हाँ, ठीक से। तो भाई इसने हाँ भर दी है, तो भाई मैं इस खातर भी खीर बनाऊंगी। और इब भाई मन पतीले में गर्म पाणी होण खातर टेक दियो है, और जो यो खीर को मिक्सचर थो, यो मन्ने इस कटोरी में निकाल लियो है। इसमें भाई मिक्स है चावल और चीनी और मिल्क पाउडर, और मन पाणी गर्म हो गयो है भाई मेरो। और इसके अंदर भाई यो थोड़ा सा पाणी में बुलबुला सा उठण लगा है, ये इसके अंदर भाई मन्ने या डाल दी है जो मिक्सचर थो, और इसने अच्छी ढाल मिक्स कर लूंगी। और भाई पाणी मन थोड़ो ज्यादा इसलिए लियो थो क्योंकि भाई यो मिक्सचर इसके अंदर डलने के बाद में और थोड़ो गाढ़ो हो जा है। और ये भी इसने भाई अच्छी ढाल चलाई जाएंगे, इसके अंदर भाई थोड़ा बहुत वे जो गांठ सी पड़ जाएंगी, वे कोनी होंगी। इब या गाढ़ी होणी शुरू होगी है और मन गैस भी बंदी कर दी है। और भाई या मन पहली बार ट्राई करी है, तो बेरो कोन किसी बनेगी, मन लागे ठीक ठाक तो बनी जाएगी खाण लायक। और भाई मोटी न्यू ना कह भी खराब कर दी, न्यू ही कहनी चाहिए भी हाँ सही बनी है। और भाई रोनित भी बाट देखण लाग रह्यो है। इब मेरी खीर बन के होगी है तैयार, और सब में पहले भाई मैं या रोनित ने खुआऊंगी, उसकन पूछूंगी, फिर भाई मैं मोटी ने खुआऊंगी। और खीर भी, खीर थोड़ी ही दली होया करने उस तरीके की दिखे थी। और भाई मैंने रोनित खातर और मोटी खातर घाल दी है। या कटोरी आली तो है मोटी की और या आली है रोनित की, क्योंकि भाई म्हारा रोनित इतनी ही खाया करे। और इब आगी हूँ मैं रोनित कन्ने, और मैं रोनित ने खीर खुआऊँ। ले रोनित, किसी बनी? मस्त बनी है। यो भाई मस्त ने मस्त कहा करे, इसलिए भी मैं भी इसके गैल गैल मस्त बोलूं। और इब मैं जाऊं मोटी कन। इब भाई मोटी ने टेस्ट करी है, किसी की बनी है? भाई मोटी ने भी न्यू कह दी एक नंबर बनी है, तो भाई सही काम हो गयो। इन दोनों ने पसंद आ गई, तो भाई मेरी मेहनत सफल होगी। मैं तो सोची कदे इनने ना पसंद आवे, और सच्ची में भी बहुत टेस्टी बनी थी। और उसमें मन कुछ भी ऐड कोन करो, जो उस पैकेट में आई थी ने, वाई चीज ऐड करी थी। कोई ड्राई फ्रूट भी ऐड कोन करया और कोई चावल या शुगर और एक्स्ट्रा बिल्कुल भी यूज कोन करया, जो उसके अंदर था ने वाई पकाया ही मन। और भाई सच्ची में बहुत टेस्टी बनी थी। इब आगी भाई मम्मी मंदिर तै घरे और आंदी साथ भाई चीकू खेलण लग गया आपकी दादी के साथ। इसकी दादी भाई इसने मंदिर में साथ को लेके गई, इसलिए भाई आपकी दादी ने पीटा है। और इनने भाई अवनीश ने यो खिलौनो बजा बजा के खिलावे है। और रोनित तो भाई राक्षस बन के आए उरे, के घाल रहे हो मुंह में? या भाई रोनित ने देख देख के हांसे है, कोई उसका कानी देखा वो के करे है। ये उसने डराण का लाग रहे, पर वा डरे कोनी, वा तो हांसे है। काढ दे, ये मुंह में लाग जाएंगी। रोनित, काढ दे, ये लाग जाएंगी। ये भाई, इन दोनों दादी पोत्या को होगो चा को टाइम है, और ये पीण लागी चा। और भाई चीकू किसे कन कोन जा मेरी माँ के सिवाय। और भाई इसने तड़के चा खिंडवा दी थी, इसलिए भाई मेरी मम्मी इसने एक साइड ने पकड़ रही है, कदे फेर तो ना खिंडवा दे। और या भी न्यू कह, मैं भी पीऊंगी चा। और इसने भाई इसका हाथ लगाया जिद इसने ताती लागी। और ये हांसे भाई ताती लागे बाद में। अरे यो रोनित भाई, यो चा पिया कोन करया करे, कोन पिया करे ना चा? पिया करे? यो देखो भाई, मन बताई थी सारी खराब खराब चीज पिया करे, खाया करे, मैगी खा, चा पीवे, सारी उल्टी उल्टी चीज। इब और सारा तो भाई काम का लाग गया, और भाई चिक्कू ब्रोकर में घूमे है, और इसने खिलाने की भी मेरी जिम्मेदारी है। और रोनित रवनी भी भाई मेरे साथ। या देखो भाई क्यूकर भाजदे हैं ब्रोकर में। और इब रोनित ले आई भी मेरे खातर चॉकलेट ने, ले पूजा खा ले, तो मैं बोली भाई मैं कोन खाऊं, तू ही खा ले। और इसने न्यू कहंदे ही ले ली भाई, इब न्यू कह खोल के दे दे। या आली चॉकलेट भी म्हारे रोनित की फेवरेट चॉकलेट है। और इब यो चिक्कू ने भी खुआण गयो। और मम्मी ने भाई चा पी है, काम करके आई है। और भाई कविता कपड़ा धोण के लाग रही है, ये बेडशीट बाडशीट हटा दी उसने खाटां पर तै, इब या भाई साफ सफाई के लाग रही है, क्योंकि सामण चाले है, बारिश होवे ना तो घर में भी थोड़ो गंदो हाल हो रह्यो है। तो या बोली सामण जाण ना हो रह्यो तो घर की सफाई कर दूं, थोड़ी बहुत आज करेगी, थोड़ी बहुत काल सुबेरे करेगी। और इब भाई हम खाणो खूणो खा के आ गया भाई वॉक पर, रोनित, अवनी, चिक्कू और मैं। अरे भाई चिक्कू तो गोदी ले राखी जी, रोनित न्यू कहा भाई मन्ने भी गोदी ले लो। ये आया तो वॉक पर था, पर ये भाई गोदी चालण की कमी ही। देखो भाई रोनित डट डट के चाले है, न्यू कहा मन्ने गोदी ल्यो, रुस्सा है भाई, आजा तो लेऊं। और इब भाई रोनित गोदी चढ़न की जिद करे तो भाई मन्ने थोड़ी देर तो लियो और इब भाई हम वापिस जावां हां, क्योंकि भाई ये न्यू की म्हारे पर कोन चाल्यो जा पाई। भाई चिक्कू तो इबे टाबर है तो चालणे को लागे है, और रोनित न्यू कहा भाई चिक्कू गोदी आ रही तो मन्ने भी गोदी लियो। तो फिर मैं बोली वॉक को फायदो तो चालो घरी, और इब जावां भाई मामी घरी वापिस। इब आ गया हम वॉक करके वापिस घरी, और भाई मामी 5-10 मिनट करके आए वॉक, वो भी भाई इस रोनित के कारण, क्योंकि भाई यो गोदी चढ़न की जिद्दी करण लाग गयो, तो भाई हम ज्यादा दूर कोन गया, थोड़ी दूर ते वापिस आ गया। तो ओके फ्रेंड्स, आज के लिए इतना ही, मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में।